राधे राधे जी आप सभी को। आप सब कैसे हैं? सुखी होंगे, स्वस्थ होंगे और मैं भी खुश हूँ। आज की छोटी सी वीडियो में मैं आपके साथ अपने खेतों में जाकर मेरे बेटे का थोड़ा सा काम कर रहा वो, और वहीं ते हमना सरसों तोड़ी, सरसों तोड़ के हम घरों लेकर आई, वह तैयार करी, साग बनाया। आपके साथ साग और मक्की की रोटी की वीडियो शेयर करेंगे। धन्यवाद। ये दो कट्टे भर के हम ले गए थे भाई राख के, अपने प्याजों की क्यारी में पाने वास्ते और लहसुन की क्यारी में पाने वास्ते। ये मेरे बेटे ने बो दी राख जो हम ले गए थे घरों ते। ये इसी वास्ते इकट्ठी करके रखां भाई, इनमें लहसुन की क्यारी में प्याजों की में बो दें। और उसके बाद लग गया था यो अंश घास काटने, मेरा बेटा छोटा घास काट कूट का। स्कूल की छुट्टी में तो बेचारा यो ही काम करा, घास घूस काटने का, डंगरों का नहलाने का, उन पर घास पाने का। यो घास काट कूट का फिर लगे थे ये साग तोड़न। ये एक आधी चाची भी आ रही थी म्हारे खेतों के धोरा, इनके घर हैं बेचारों के, तो आई जाएं कदी कदार साग लेन। एक दो जनी और लग रही मैं परा तोड़न, और इंगा ये म्हारे वाले लग रहे साग तोड़न घर के। ये म्हारे बरसीन में थोड़ी काली सरसों है और कुछ हरी सरसों है। ये काली नहीं तोड़नी होंदी, ये जो काले काले पत्ते खड़े, ये नहीं तोड़नी होंदी। हरे हरे पत्ते छांट छांट का तोड़ रहे और उसमें झोले में पै रे, जिसते काली सरसों ते भी साग स्वाद खराब हो जाए उसका। और इनके अंश के धोरा बच्चों, म्हारे बच्चों के धोरा ये दो छोटे बच्चे और खेलने वास्ते आ गए थे। खेल खाल का ये बेचारे थोड़ी देर खेल कूद का चले गए। और उसके बाद यो म्हारे लहसुन की क्यारी आगी। और इस लहसुन की क्यारी के धोरा धोरा यो पापा साग तोड़ रहा। यो साग न्यू तोड़ रहा भाई, जिसते बच्चे यहाँ खेतों में ज़्यादा नुकसान ना करा, क्योंकि ये कूदते फिर इंगे ते उंगा, ये इसमें घास में, साग में और लहसुन कट्ठे में। ये आएगी भाई मेथी की बारी, मेथी की हो जाएगी एक दो मुट्ठी, जिसते साग का स्वाद और बढ़ जा और बै ना हुआ कुछ और, ठीक ही रहा गयो सब बढ़िया। तो ये होगी मेथी। और उसके बाद थोड़ा और साग तोड़ना रह गया था। यो लग रहा पापा इन्ना झोले ना भरण ठोक ठोक का। तो उसके बाद में यो थोड़ा सा गाँव में चलने का, ये चल दिए थे, फिर और आए गए थे। यो साग ले आकर मेरे ते दे दिया, यो मन्ने मंजे पर झाड़ दिया। मंजे पर झाड़ का यो मन्ने न्यू देख लिया भाई इसमें कोई कीट पतंगा और कबाड़ तो नहीं है कुछ, जिसते साग का स्वाद खराब हो जा। पर यो सारा बढ़िया ही था, क्योंकि यो घर के कई तोड़ा था, वैसा नहीं था जो खरीदे हुए में तो पता नहीं क्या क्या कबाड़ लिकड़ को जा खड़ा ना। यो सारा साफ ही था। और उसके बाद मैं लगी थी इसना धोण साफ पूरा, चार चार पाँच पाँच पानी में यो साग मन्ने धोया। धो धा का फिर मन्ने यो एक पासा काढ़ दिया बाल्टे में, और फिर थोड़ा सा पालक धो दिया अलग ते। पालक धो का धनिया, मिर्चा, लहसुन, प्याज और यो सारा मन्ने पहली तैयार करके रख रख्या था, धो धा का साफ करके, जिसते फिर लहसुन साग में तो बहुत ही टाइम लगा। उसके बाद लगी थी मैं इसना काटण। और साग काट दो, काट दो, मेरे धोरे बैठी थी मेरी दरानी, जो हम बातां भी कर रहे थे और मैं साग भी काट रही थी। तो दोनों यही बातां कर रहे थे भी औरतों के काम का तो पता ही नहीं लगता। सवेर ते 5 बजे ते उठ जा, 9:30 बजे तक काम ही काम। सवेर का कर काटा, दोपहरे का शुरू, दोपहरे का कर काटा, सांझ का शुरू, तो टाइम ही नहीं होता फालतू तो। और मेरा भी टाइम पास हो गया, साग काट दो, काट दो, और मेरी दरानी भी बातां करती रही, दोनों का जी लगे रहा। और साथ ही साथ यो थोड़ा साग का मैं जीणा दिया आई थी अंदर, और पानी का पतीला भी उसमें धर आई थी, जिसते यो साग उसमें पक्कागा। और चूल्हे पे ही पकावांगे, कुकर काकर में नहीं भाई हम इन्ना बनांदे। और उसमें आरे मां दिया ही बड़ा सा जीणा, चार पांच गोहे धर का, और उसमें यो बढ़िया पकदा होया आ जाएगा एक बार में ही साग। जिस तरह कुकर का साग तो खांदे नहीं भाई हम, आरे में ही बना बनू का खा ले। और उसके बाद में फिर एक दो बात और करका वह भी अपने घरों चली गई थी। और स्पीड में मैं भी फिर अपना साग काट कूट का अपना उसमें आरे में पकणा धर दिया था, यो आरे में पकणा धर दिया था भाई। यो साग 3-4 घंटे तक खूब पक्या, खूब पक्या, जिसते मैं भी न बार बार देखदी रही। इसी पकदे हुए साग में मन्नै मक्की का आटा, जिसनै आलण बोलां, नमक और हरी मिर्चां सबूत मैं तो ऊपर ही डाल दूँ भाई इसमें। डाल डूल का फिर अच्छी तरह घुमा फिरा का यो मैं इन्ना देखदी रही बीच बीच में, जिसते यो नीचे ना लग जा मक्की के आटे करका। तो यो खुरचना पड़ा बार बार। तो उसके बाद यो साग पक्का हो गया था तैयार। और यो मैंने दिया था गों, मतलब ब्लाइंड कर दिया था, बारीक कर दिया था। इसके लकड़ी के साग गोणे के साथ यो तैयार हो गया था। और इसके बाद में भाई थोड़ा सा और रह रहे हो इसमें, मक्की की रोटी बना ली और साग बनकर तैयार हो गया। और ये खाओ, आपको वीडियो कैसी लगी, अच्छी लगी, कैसी लगी, प्लीज़ कमेंट करके बताना, लाइक करना, शेयर करना और सब्सक्राइब करना। धन्यवाद आपका, बहुत बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद।